मयंक, कथा सुना तो। हाँ, चल त। एक फार म कोलिहा रहिस, एक फार म हाथी, त दोनों मितान बदे रहिस। हाँ। त अब कोलिहा कहिस, "चला मितान कुसियार खाए जाबो।" अब कुसियार ला खात हे, त अब एहे ला प्यास लगिस कोलिहा ला। हाँ। त कहिस, "हाँ मितान, मोर प्यास लगत हे," कहिस। त ओ कहिस, "मोर पीठ ऊपर चढ़ जावा," कहिस। त एक ठन बोकरा भदभदात होही ना, तीन ठन देखा पानी होही कहिस। त भदभदात रथे, लेकिन नहीं भदभदात रथे। त मोर पेट अंदर घुसर जावा, पानी पी ले, ऊपर ला मत देखा कथे। त पेट अंदर घुसरथे, पानी पी लेथे। रात में मितान का ऊपर ला देखे नहीं कथे, कथे, अउ देखथे सुपरखन के कलेजा। अउ ए मितान, ए मितान, ठाए जा रहो, ठाए कथे। त बोला, अब त कहिस, "ठाए जा रहो, ठाए मितान ना, जल्दी निकलो।" त एक कलेजा छोड़ के मैं जावा के लागत ही, त ओकर कलेजा बिचारा हाथी के हदक हदक के खात हे, उ ओड़के जानवर मर गे, उ लाठी लाठी करके हाथी मर गे। त लोतिल महादेव आथे, "आ तो मोर देश कोन देश ला देखे जाथे," कथे। त देखे किंदरत किंदरत, "ए अड़खे बड़े जानवर कोन मर गे?" कथे, त कोइला तक कथे, "अड़खे बड़े जानवर कोन मर गे? तै कोन हस? त तै कोन हस?" "त मैं तो महादेव।" "त हमू महादेव आ गई, चल तो पानी गिरा गई।" त कोलिहा गिराथे, टिपी टपर, ओ महादेव। त महादेव कहिस, "देख, मैं पानी गिरात हूँ।" वो गिराथे। पानी गिराथे, पूरा नदिया बाढ़ जाथे ना। तहला ना, हाथी के पोंद फूलथे, वो वाला निकल जाथे कोलिहा, तहला हे महादेव धर डारथे ओकर गोड़, ए, मोला छूना धरे के, वही घेरी धरे के, वो छोड़ डारथे। ए, सारा कोलिहा बड़ चतरा गई, त एक ठा माइन के डोकरी बनाथे, हो गई। त ओला लड्डू धरा देथे अड़खड़। हाँ, लड्डू खाथे। लड्डू धरा दे रथे, तहला ना, तहला अब ओती कोलिहा आथे, "हमू ल दे न बड़े दाई, हमू ल दे न।" नहीं दे। ओ बड़े दाई ह खाथे, जानथा, ओ अपन लइका ला नहीं देवय। तहला ओ बड़े दाई ह ना, ओ कोलिहा नहीं तो एक थपरा मारथे, ओकर हाथ जटे के, नहीं तो उहू थपरा मारना कही, उहू ला, भाई के छोड़ ना दाई, भाई के, भाई नहीं छोड़ना कही। त चारों को ना लगत में मारथे, त जटा गया थे, त ओती महादेव आथे, धर के लानथे। अब महादेव अपन डंडा मारथे, त डोकरी के कुला सूख जाथे। त रोज चार डंडा कोलिहा पिलाथे, कोलिहा थन थन मोटाए रथे, जैसे आप मन ला पत्थर नहीं मोटाथे, उसने मोटाए रथे। हाँ। त एक दिन को महादेव बूता गे रथे, त किंदरे गे रथे, त कोलिहा भाग जाथे, त ले उन कोलिहा आथे, ए मितान अतके। हाँ, पर, हाँ, पर। त कोलिहा कथे, "अत्ते का खा खा के मोटाए?" कथे, त "जा तू खा," कथे, त हक कथे, त अब ओ कोलिहा ल दे देथे, मार खाथे, ते नहीं देथे, एक झन कोलिहा ला, त ओ बेचारा आथे, महादेव उठिन किंदर गोलत मारथे, मैंने, मैंने, ओही दे बैठे, कोलिहा आ गई, कोलिहा ल मारथे ना, त ओही जगह बैठ जाथे जाके। तहला कही, "सारा चतुर कोलिहा हो, रोज बिहान पहाती डंका मारहा, रोज संझा मारहा," कही। खत्म, कहानी खत्म, टट्टा ढुल गे, हगरा पद। त कहानी तुम्हाला कैसे लागिस, अच्छा लागिस होय त लाइक कराओ, चैनल ला सब्सक्राइब करा, धन्यवाद।